से अलग कदम दुनु तोरा हाथ के ढेर जदी बोलवे तो रख दे हम काट के। का बुझले रे घर से अलग कदम दुनु तोहर हाथ के ढेर जदी बोलवे तो रख दे हम काट के। एक बाप के बेटा हो कि चार बाप के बेटा तू आके समझा जइहे रे। उखाड़ के तू हमर जमाली है रे आ कहाँ मायाबे के बता दिहे रे। उखाड़ के तू हमर जमाली है रे आ कहाँ मायाबे के बता दिहे रे। उखाड़ के तू हमर जमाली है रे आ कहाँ मायाबे के बता दिहे रे। होई रंगदारी करीले केहू के बाप से न हम डरीले। होई रंगदारी करीले केहू के बाप से न हम डरीले। का बुझले एरिया के हीरो होई बाकी सारे जीरो होई बोलवे त पिस्टन सटा दी हमरे। उखाड़ के तू हमर जमाली है रे आ कहाँ मायाबे के बता दिहे रे। उखाड़ के तू हमर जमाली है रे आ कहाँ मायाबे के बता दिहे रे। उखाड़ के तू हमर जमाली है रिकॉर्डिंग स्टूडियो ढाका। पुलिस थाना तो देवेला सलामी बरबर नेता तो करेला गुलामी। पुलिस थाना तो देवेला सलामी बरबर नेता तो करेला गुलामी। लकी राज किशोर कोहतार चारू ओर गर्दा उड़ा दिहे रे। उखाड़ के तू हमर जमाली है रे आ कहाँ मायाबे के बता दिहे रे। उखाड़ के तू हमर जमाली है रे आ कहाँ मायाबे के बता दिहे रे। रिकॉर्डिंग स्टूडियो ढाका।